हलाणे सुर हिया लीला लतीफ़ चए थो त दाग तुंहिंजो दाए माथो मारे माधुर्य वाह साईं कारण सिपरी तो वञ मडूरे आऊं तो हुजूरे मणियूं विझां मच में हाई हणी हार सोभी सुख सैयद चवे करी को करार राजा रीसाणू घणू सिटाणू सरदार चौॾिस चने सर जाम जो ॾियां ॾे डाकार ठाकुर खिन ठार तूं मणीअ ते थी मटीअ वाह मणीअ ते मोहिजी मूड़ी कई मर्क चई चने सर जाम से विधो तो फर्क वरी वियो वर्क आई ॾऊं ॾुहाग जो मणीअ मथे जे हुआ तिन चिटन फेरियम चित त हार खटींदे त होॾ में नेबा थींदमि नित वाह कंवरू जी किरत मुंहां मथां थी मणियूं नाहे मणियूं जे तूं पसी हार हिरखीअ असुल आहे अॻई संदो कूड़ कणियूं इन घोड़ नाहे घणियूं दोसना दूर कयूं चने सर चौरंग बरंगो लोक बियो तंहिंसे छिनियो संग वञो हार हथ छुमी तो जो भायो हार सो सूरन जो संगरो चने सर चित खणी पियो बोरियत जे पार अवणत जो आचार कांध कहीं से न करे वाह नकी हो ॿाहिड़ियुनि में नकी घर हो वाह न मूं सींध न सुरमू न सिंगार कयोमि तेला कांध संधोम रुखो हिरे गिड़े वाह सोना कुर कनन में गीची ॻाढ़ा हार ॿाहोटा ॿाहुनि में सींध सण बावार तेला पी पचार कांध मुंहिंजी छॾी ऊ डमरियो ॾिस हीलो कई सहार जो सुणो सभु सरतियूं वर न कहीं वस दावा पहिरीं दस भञो तो भोरा करे पूचा ॾिठमि पेर ढकण मथे ढोल जा मूं भायो तहीं वेर त कोझी कंदो पिरीतड़ी सवणे सुतड़ियाए पखो सौ वलारियो ए चने सर कांदाए ता मूं हीअं न भायो थिड़की पसी थोक तिरकी तकबर में पई अचो अचो अगली चए लीला के लोक अंदर ओभालन से साड़े कयाऊंसि थोक बालापण जो बोक वियो वीचारी विसरी हो त घणो होशियार तोखे कल्ह बि हुई कांध जी तो भायो मोचारी थियां ॻिची पाए हार कांध को वड़ी जो न वणे सैं बते सिंगार वहम लय विंझार दिलियूं परखे दासड़ो हुयसि हिंदोरनि में पियम कान परूर मणीअ संदे मामरे कोझे विधसि कूर सामाथियम सूर वियो विलटी वलो वॾेरी हुयासि मूं घर मेड़ो सरतीअ हथ छुअण हार जे कड़ी कांध थियासि ढोले ढेलियासि आयमि ॾऊं ॾुहाग जो वॾेरी हुयासि चने सर जे राज में ढोले दमा में नुकरे पल पल ते पुछियासि ढोले ढेलियासि थिस ॾुहागिण ॾेह में वॾेरी हुयासि चने सर जे राज में दाईं बाईं दरबानीअ पर में ते पुछियासि ढोले दमा में नुकरे ते विच में विहारियासि हुयसि दातली दोस्त जी खणी हल्की हार कयासि तियां पोइ थियासि कांयारी कांध जी वाह जदो लीला जम लखाईं चई चने सर साण वरसे विढ़ियो उथी मूढ़ी मुठई पाण भोरी कई भाण आई ॾऊं ॾुहाग जो लीला पूरी न पवी चई चने सर साण तो जो भायो पंहिंजो सो रीसाणू राजाण पाण धार परियाण कांध कंहिंजो न वणे चई चने सर से लीला लखाए लीला तूं म लखाए दोस्त तुंहिंजो दासड़ो खांध वॼाई खाए ढोलियो ढक संध्याए तो ऐबन खे आॾो पए चई चने सर जाम से लीला लखाए म तूं ई कांध कंहिंजो न थिए नका मुंहं न तूं रूअ दी ॾिठियूं मूं इन दर मथे दादलियूं चने सर से चाग मतां का मुंध करे जामूं पोइ परूड़ियो त हीअ न माणे माग डमरियो जे ॾुहाग सिघो ॾे सुहागणीअ चने सर से चाह मतां का मुंध करे कांध कंहिंजो न वणे गिर पए गा जे थिड़े थोरड़िया त दोस्त दसाए दासड़ो सभई सुहागणियूं सभिनी मों जड़ा सभु कंहिं भायो पाण खे त ईंदो मूं घर राह पीठो तिन दरा जे पसी पाण लॼायूं अवगुण करे अपार तो दरायसि दासड़ा जीअं तो रुसण संजूं रूह में तीअं मूं भेणी नाहे भतार साईं लॻ सतार मेठ मदायूं मुंहिंजूं जे मूं मूड़ी मत त तूं पाण सुञाण जे सिपरी असल आवायन जा ऐब ढके तूं अत ईअ पर तुंहिंजी पत जी विलियूं ढकी वला कोड़ियूं तुंहिंजूं कामड़ियूं तूं कोड़ियनि संदो कांध मूंखे छॾ म दासड़ा तां वञा न विड़वांद मूं ॻीचीअ पांध तो चने सर हथ में वाह वाह वाह